नमस्कार। भोजपुरिया टॉक के ए अंक में आप सभी के स्वागत बा। आज जौन हमनी के विषय बा चर्चा के, कोरोना के समय में जो सेक्स वर्कर बाड़न, जौना के हिंदी में हमनी के यौन कर्मी या आसान भाषा में समझे खातिर का समझ सकतनी जा वेश्या, उ लोग के जीवन पर कौना प्रकार के अंतर पड़ता, कौना प्रकार के फर्क पड़ता, एह वीडियो में हमनी के एह चीज़ पर चर्चा कइल जी। अगर आप सब अभी चैनल पर नया बानी जा तो चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, शेयर कर देब जा। अब हमनी के आवतनी जा अपना विषय वस्तु पे। 2 तारीख में 19 मई और 17 मई और 19 मई के 2 गो आर्टिकल आइल रहे। 17 मई के एगो आर्टिकल आइल रहे द हिंदू में और 19 मई के एगो आर्टिकल आइल रहे द वीक में। 19 मई वाला जौन आर्टिकल बा वो स्नेहा भूरा के लिखल बा। हम दोनों के फोटो और स्क्रीनशॉट लगा देब। तो ई दोनों में चर्चा कइल गइल बा जौन सेक्स वर्कर, हमनी के पूरा वीडियो में 2-3 चीज़ पहले समझ लेवे के। पूरा वीडियो में जौन सेक्स वर्कर खातिर हमनी के जौन शब्द इस्तेमाल कइल जी वो यौन कर्मी कइल जी, और जौना क्षेत्र में वो लोग के रहन सहन होला वो क्षेत्र के हमनी के रेड लाइट एरिया कह के बात कइल जी है वीडियो में। तो जो भी आप सभी के जो भी परिभाषा होखे, आप लोग जो भी जानत होखे जा यौन कर्मी के मतलब, लेकिन हम एगो अपन आसान परिभाषा जौन बा जौन आप लोग के समझ में आ जाए कि ओइसन लोग जो कि पैसा खातिर शारीरिक संबंध बनावस जा, वो लोग के यौन कर्मी के श्रेणी में रखल जाला। तो अगर भारत में बात कइल जाओ तो भारत में एक संस्था बा नाको, नेशनल एड्स कंट्रोल ऑर्गेनाइजेशन। नाको के हिसाब से भारत में लगभग 6,37,500 यौन कर्मियों की संख्या बा, जहाँ की लगभग रोज 5 लाख ग्राहकों के आना जाना होला। जौना क्षेत्र में वो लोग के रहन सहन बा जौना के रेड लाइट एरिया कहल जाला, तो रेड लाइट एरिया में लगभग 5 लाख लोगों के आना जाना रोज के बा, और इहे वो लोग के आमदनी के स्रोत भी बा। लेकिन एक कोरोना के वजह से मतलब लोगों के आवल जाइल जौन बा ओइसन जगह पे रुक गइल बा, जौना वजह से उ लोग के जीवन पर जौन आमदनी बा, उ लोग के जौन आर्थिक स्थिति बा ओकरा पर बहुत ज़्यादा फर्क पड़ल बा। देखी जाए इस वीडियो पे कोनो नकारात्मक सोच रखे से पहले एगो मतलब कोई नकारात्मक बात करे से पहले एगो चीज़ बस समझ लेब जा कि हमनी के भोजपुरी समाज से बानी जा, और अपना समाज में चाहे कोई भी व्यक्ति होखे, अगर ओकर परेशानी पर सरकार के नज़र नहीं खे जात तो हमनी के कोशिश होखे के चाहिए कि वो परेशानी पर भी सरकार के नज़र जाए। और हमार व्यक्तिगत राय बा कि नारी हर रूप में पूजनीय बाड़ी जा, तो कोनो नकारात्मकता के साथ ये वीडियो के मत देखब जा। तो अब आवतनी हमनी के एक एक चीज़ पर समझल जी। अब एकरा बाद एगो रिपोर्ट आइल रहे 1 सप्ताह पहले येल स्कूल ऑफ मेडिसिन और हार्वर्ड मेडिकल स्कूल के तरफ से कि अगर जो भी रेड लाइट एरिया बा अगर ये सब के बंद कर देवल जाओ तो कोविड-19 या कोरोना जोन बा वो 72% तक ओकर प्रचार प्रसार रुक सकेला। अब ये सब में ई लोग के जीवन कैसे प्रभावित होता है एकरा हमनी के समझल जी। जैसन कि हमनी के जानत तनी जा कि जो सेक्स वर्कर या यौन कर्मी होली जा, ये क्षेत्र में जनसंख्या मतलब बहुत छोटा क्षेत्र में बहुत ज़्यादा जनसंख्या में एगो घनी आबादी होला ई लोग के, तो ओइजा जो सोशल डिस्टेंसिंग बा ओकर तो पालन एकदम ना होई। हम जितना भी चीज़ बोलब सब के साथे कुछ तस्वीर लगा देब जौना से आप लोग के समझ में आ जी। सोशल डिस्टेंसिंग के पालन तो ओइजा होत नहीं है। दूसरा जो रहन सहन के तरीका बा वो लोग के, जहाँ वो लोग के रहन सहन होला ओकरा ब्रॉथेल कहल जाला, अंग्रेजी में, हिंदी में वेश्यालय कहल जाला। तो जो ब्रॉथेल होला ओइजा हाइजीन, साफ़ सुथरा मतलब साफ़ सफाई के बहुत ज़्यादा कमी रहेला, बहुत ज़्यादा कमी। तो एक तरीका से समझ सकतानी कि उ लोग के जीवन जोन बा बहुत ज़्यादा एक तरीका से रुआ कह सकतानी कि अंत के तरफ बा, मतलब कि खराब परिस्थिति के तरफ उ लोग के जीवन अग्रसर बा। अगर हमनी के बात कइल जाओ उ लोग के बीमारियों से लड़े वाला क्षमता पर, तो एक रिपोर्ट बा जोना में मानल गईल बा कि जो एड्स बीमारी बा, जो आम आदमी में एड्स बीमारी होखे के प्रतिशत रहेला ओकरा से 13 गुना ज़्यादा
जो यौन कर्मी होली जा वो लोग में देश एड्स होखे के प्रतिशतता ज़्यादा रहेला। वो लोग में 13 गुना ज़्यादा चांसेस रहेला कि एड्स पे वो लोग प्रभावित हो सकते जा। तो अगर और भी तमाम तरह के बीमारी बा जौना से वो लोग प्रभावित रहेली जा बहुत ज़्यादा। तो मान के चली जा कि प्रतिरोधी क्षमता जौन बा उनकर पहले से ही कमज़ोर बा। अगर ऐसन स्थिति में ओइजा ओह क्षेत्र में जहाँ की सोशल डिस्टेंसिंग के एकदम पालन नइखे हो रहल, ओह क्षेत्र में अगर कोनो वजह से कोरोना के संक्रमण पहुँच जाता तो उ लोग बहुत ज़्यादा प्रभावित हुई हन जा। ओकरा बाद चांसेस बा कि संक्रमण पहुँच गईल होखे, काहे कि मान ली कि जो भी तरीका से बंद करावल गईल बा, लेकिन कुछ लोग हो सके पहुँचत होखस। सारा चीज़ रउए देखा तनी कि कहाँ कहाँ से आदमी कहाँ कहाँ तक पहुँच जातरन। ओकरा में बहुत आदमी सस्पेंड हो जातरन, बहुत सारा अधिकारी सस्पेंड हो जातरन। तो ओइसन स्थिति में अगर ओइसन जगह पर कोनो तरीका से अगर संक्रमण पहुँच गईल तो एक बहुत बड़ा प्रभाव लाई, बहुत ज़्यादा परेशानी आई हुई जा। लेकिन अभी हमनी के दूसरा पहलू भी एकर देखत हई जा कि ग्राहक के आना जाना कम हो गईला के वजह से उ लोग के आमदनी पर असर पड़ल बा। आर्टिकल पढ़त रही, ओकरा में 2 गो नाम नहीं लेत, 2 गो लेडीज के ओकरा में जोन के यौन कर्मी बाड़ी जा उ लोग के बयान भी रहे। एक के बयान रहे कि हमनी के हमार लइका बेहोश हो गईल रहे खइला बिना। एक के बयान रहे कि हमनी के खाए तक के बढ़िया से नहीं मिलत। इ लोग के साथे परेशानी ई बा कि अब इ लोग के वापस जहाँ से आइल बाड़ी जा ओइजा जा भी नहीं जा सकत, काहे कि विषम परिस्थिति में ये पेशा में आ त गईली जा, लेकिन हमनी के समाज में वो चीज़ के स्वीकारल ना जाला। माने जौन मुख्य धारा बा जीवन के ओह में इ लोग के इ सब चीज़ के स्वीकारल ना जाए, तो अब उ लोग वापस भी नहीं जा सकत जहाँ से उ लोग आइल बाड़ी जा। अब मैक्सिमम लोग बाड़ी जा, ज़्यादातर जोन बाड़ी जा उ लोग के पढ़ाई लिखाई बहुत कमज़ोर बा, बहुत कमज़ोर। तो उ लोग के पास बैंक अकाउंट तक नहीं है। अब बैंक अकाउंट नहीं है तो सरकार के जोन जनधन योजना में पैसा भी जाता उहो उ लोग तक नहीं पहुँच पावत। आ कोई भारत में जोन वेश्यावृत्ति बा उ लीगल ना है, कानूनन ना है। तो ये वजह से भारत मनबे ना करे कि हमनी के यहाँ वेश्यावृत्ति बा भी। तो ये वजह से उ लोग खातिर कोनो तरीका के राहत पैकेज भी नहीं आवत। मान ली श्रमिक मजदूर या जो भी मजदूर भाई लोग बढ़न जाए या जो भी इ लोग खातिर तो कुछ ना कुछ राहत पैकेज आवता, या कोई मतलब बहुत सारा NGOज बा या बहुत सारे सामाजिक संगठन या व्यक्तिगत रूप से भी लोग उनकर खाए पिए के व्यवस्था करत बन जाए। लेकिन ये जो रेड लाइट एरिया बा एजा तो कोनो तरीका के राहत पैकेज पहुँच नहीं पावत, कोई भी तरीका के राहत पैकेज नहीं पहुँचत। तो इ लोग के स्थिति काफ़ी बुरा स्थिति में इ लोग बढ़ी जा, बहुत ही ज़्यादा बुरा स्थिति में। अब हम ई नहीं कहत कि यह चीज़ के चालू कर देवे के चाहिए। जौन वेश्यालय बा या रेड लाइट एरिया बा एजा आवाजाही चालू कर देवे के चाहिए। बेशक अगर मान ली कि एकरा रिपोर्ट आवता, ऐसन देखल भी गईल बा जैसे जापान जैसन देश बा कोरोना के बहुत हद तक कंट्रोल कर लेले रहे, लेकिन वेश्यालय से बहुत ज़्यादा जो रेड लाइट एरिया बा ओइजा से बहुत ज़्यादा कोरोना के एगो रुआ समझ सकता नहीं विस्फोट हो गईल रहे। तो जरूरी बा एरिया के बंद कर देवल। एरिया बंद रहे सही बा, लेकिन साथ साथ सरकार के ध्यान देवे के चाहिए। चाहे जो भी NGOज बा वो NGOज के भी बहुत सारा NGO बा जो कि यौन कर्मियों खातिर काम करेला। तो ये NGOज के भी एगो व्यवस्था होखे के चाहिए। NGOज पर भी सरकार के वो तरीका के मतलब छूट मिले के चाहिए, या जो भी वो तरीका के व्यवस्था ही NGO के देवे के चाहिए कि वो सेक्स वर्कर्स खातिर जो यौन कर्मी बाड़न जा इ लोग खातिर कुछ काम कर सके। और ये एक छोटा सा चर्चा रहे, हम सोचनी कि आप लोग साथे कर ली। वीडियो जैसन लागल हुई जरूर प्रतिक्रिया देव जा। कोई नकारात्मक कमेंट करे से पहले सोच लेव जा कि हमनी के भोजपुरिया समाज से मानी जा, हमनी के मान मर्यादा प्रतिष्ठा देवे आवेला सब कोई के, और नारी हर रूप में पूजनीय बाड़ी जा। जैसन भी लागी अपन प्रतिक्रिया जो जैसन भी लागी, नकारात्मक ना, लेकिन जो भी राय सलाह लागी एकरा पर जरूर देव जा। आपन चैनल पर ध्यान रखब जा। गोड़ लगत।